হ্যালো ফ্রেন্ডস ওয়েলকাম টু মাই চ্যানেল আপনারা কেমন আছেন আমি ভালো আছি আর আজ যেহেতু একুশে জুন শুক্রবার অর্থাৎ পূর্ণিমা লেগে গেছে আর আজই হচ্ছে জগন্নাথ দেবের কলসযাত্রা আর কাল হচ্ছে শনিবার স্নানযাত্রা আর এই কলসযাত্রা আমরা চলে এসেছি বেলঘুরিয়া বাটার মোড়ে সেখান থেকেই পদযাত্রা আর শোভাযাত্রা শুরু হবে আর শেষ হবে হচ্ছে আরিয়াদহ পাট বাড়িতে সেখান থেকে কলসে করে জল নিয়ে জগন্নাথ দেবের জন্য সেখানে রাখা হবে এবং তারপর কালকে স্নান যাত্রায় সেই জল আর কি জগন্নাথ দেবের মাথায় ঢালা হবে তা চলুন শোভাযাত্রার প্রিপারেশন দেখে নেওয়া যাক जगन्नाथ लोकनाथ निद्रिश पर्वी धीना बन्धुर्दया सिन्धु कृपालो जनरक्षका खम्बुपानि चक्रपाणि पद्मनाभनरत्तम् सगन्तम् पालको व्यापि सर्वव्यापि सुरेश्व भगवोराज देवराज शक्रभूपश भूपति पतिना तर्कशाधिय कल्पता विमलप्रीतिवर्धना बालभद्रमासुदेव ब्रह्मविष्णु भृषनिभंश मुररिकृष्ण केशव श्रीराम सच्चिदानन्द गोविन्द परमेश्वर विष्णुर्जिष्णु महाविष्णु प्रभा लोका लोकाकर्ता जगन्नाथ माही कर्ता महयशा महारिश्रीकपिलचार्य लोकाचारी सुरहरि श्च सुरसंसर्पालक हे मम प्रिय ब्रह्मवादिमहेश्वर हे भुजश्च चतुर्बा र्व चन्द्रशूर्य विलकला जगन्नाथ लोकनाथ निर्हरी धिना बन्धुर्दया सिन्धु कृपालोचनरक्षका Should I start?